बक्को पड़िया घर नार, सूरा ने जद फरकिए भाई रण बाजे तरवार। साधु ने तो कदी फरकणो चावां, वो फरक्या साधु की कदी लेणा चावां। साधु ने शब्दां में फरकणो चावे। काकड़ी ने बटको भरियो नंगे पड़नी चावे कड़ी के मीठी। सीधे मालूम पड़े, साधु ने शब्दां में। साधु शब्दां फरकिए, हमज तो पड़ रही ना आपने? साधु शब्दां फरकिए, अर बक्को पड़े जे घर की नार। घर की लुगाई ने कठे फरके? बक्का में। भाई दुख सुख में भेळा है कि न? सीधे नंगे पड़े। अरे सूरा ने जद फरके, भाई रण बाजे तरवार। तो साधु ने तो शब्दां में फरके। देखां ये रीस का आकरा है, कि बाटो पटके है, कि मीठा बोले, कि अच्छा बोले, जदे नंगे पड़े। अर घर की लुगाई ने जदे फरके, कि भाई वा दुख सुख में भेळी है कि नहीं। भाई आडा दिन तो वा जाणी मोकळा ही केवे। आडा दिन तो केवे के, काजी थे अठीने जावो जो मने तो नेम ही न भावे, थांका बिना तो रोटी ही न भावे। देखो आंगणो ही सूनो सूनो लागे है। आदमी देख्या रे घणा केवे के, भाई एक तो हांसली बात है कि एक मां ने मन ऊपरला संदड़ा तने। जदे महाराज आदमी भी देखियो आपणी लुगाई घणा केवे, एक दिन इने ही फरी एतबार लां। हांचो झूठो क्यो, रो रो रो, मारा अणे से तो पेट कसेन दुख्यो। लुगाई देखियो की वियो। फसेड़ो ला, फसेड़ो ला। जाडो फसेड़ो लार वढा दियो। अर के थापड़ा थोपड़ी करबा लाग्यो। थापड़ा थोपड़ी करबा लाग्यो। पर की वियो जको की नगर नहीं छे जको पेट में कण की हळको बेगियो गयो। ऊ जे लुगाई ने एतबार बाग दियो। देखो भाई, आ दुख सुख में भेळे है के कोने। जदे महाराज थोड़ी देर थापड़ा थोपड़ी कर, कोई कोने घरे, दो ही जणा कर लावे। जदे थापड़ा थोपड़ी तोड़ तोड़ा, असी समाधि चढ़ाई हूँ, न तो हास आवे, न कठी नाड़ी चाले, न कोई कठी धड़को, कई कोने बस। बस जाम हो गयो हटो कटो आदमी, तुरत को तुरत गोली आलो फड़ाको कर बैठ गयो। हाँ, बस उनको मन के चाहिए नहीं फरो गयो। वाह, ऊ जाम यो, लुगाई मन में विचार करियो रे, बार तो घणा खड़ला खूंद रिया, की बात हुई, जातो रियो की बात। तो बड़ा जार आछे देखियो, थोड़ा नाका फड़नाका हाथ लगायो ने, बिल्कुल हुआ ना रही। अर पेट के भी हाथ लगायो, नेम ना हल रियो। अर नाड़ी वाड़ी देखी, कठी बिल्कुल चटको ही न रियो। लुगाई का हाथ आ गया, वाह, फरो तो गयो। वाह, बार को उठा के रहा, तो काजन बारो ले जाए का न ले जाओ। हाँ, आप भूखा मेरा, कण कड़क दोपहर की मिले, कण शाम का मिले, न मिले। न होवे तो, हाँ, बारा कसरा ही फरा खाड़ लां, सामान सुतरा ही, बुद्ध पादरो मेल लां। खप गयो जो तो खप गयो, उनको तो कई कोनी। वाह, आछे रोटी बटका घर में होशियो, आछे दबार खा रोटी, और पछे थोड़ो चलको रियो, और वा घर के बस बैठ आराम के दाड़ी लगाई। दाड़ी लगाई तो असी लगाई, और कहे पछे आड़ोसी पाड़ोसी बा की यो, की यो, की नंगे रोती गिर कहती कि इसन खेरिया के पेट में हळीको बेगियो के। अरे पेट में हळीको भी आपणे कया का तो कोई विश्वास कोनी, या कया तो गंदी कया है। वाह, वाह, बेला यार क्यों रो टेम तो है रे, भली ले लो आगो, गांव भी भूखो न रेवे। लेबा को नाम लियो और ऊ जो इशो कीधो ने, कांके मरियो तो दूजी है ही कोनी हो। हाथा नी राख्या चौड़ा, पगा नी राख्या चौड़ा, आपणे हुआ जात कीधी। हाँ, असन कर कुरा, अर के भाई साहब तो क्यों के ले लो, ले लो, के टेम तो है के गांव भूखो रह जाए। सीधे दो चार जना पछे उनका पगा ने भेळा करबा के लिए, अर हाथा ने भेळा करबा के लिए। आदमी मजबूत हो ने, पण हाँ, वो तो बेन मजबूत रोगो आदमी, न तो कोई पगा ने भेळा करे, न हाथा ने भेळा। वो आजाद की नी कर मिल जाए, फरा कर मिल जाए। सीधे कियो रे, आ तो कह रही के बारू मरियो कह, टेम ज्यादा हो गयो रखी बात बोले, चार चार जना पसरिया से भी हाथ पग भेळा न हो रिया। सीधे के, अरे वा लुगाई कियो के, और तो ठीक कोनी, यो से कोला ने परो पाड़ो भाई, ये कोला ने परो पाड़ो। कोला ने पाड़बा को नाम लियो और वा लुगाई रोती रोती कियो, कोला ने मत पाड़ज्यो, थांका हाथा जोड़ी, मारा रांडी रांड के गारो कुण देवेला, थे तो खोटा ही गली में पड़ियो, 2-3 किला खुआड़ियो, आगो सुडा नाखो थे तो। ओ महाराज। डावा स्याणा कियो आपरी का, अरे, थे तो मरिया पछे दूजी जीव न रेवे। अरे, थे तो छोरी को बखेरो मत करो। थे तो उर लियो खाड़ियो आगो ठरका नाखो। मोटियार दे अब न मरिया थे सब का ना। अब हूँ तो करना है काम ना। सीधे एक जणो ख्वाडियो लेबा गयो, खोटा ही गली में। एक जणो ख्वाडियो लेबा गयो, अर डावा स्याणा कियो आपरी का। देखा, एक बार तो और ही पसोर देखा। जो एक आध जणो थोड़ो घणो हाल लगायो, भाई आगो भेळो करबो हो गयो। का ख्वाडियो आ रियो ने बे। जदे भाई भेळा कर लिया। अरे पाछो मेल्या ख्वाडिया ने। हो गया, हो गया, भेळा हो गया। पाछो मेल्या। है। ज्यों कियो, साधु शब्दां फरकिए बको पड़ियो घर नार, सूरा ने जद फरकिए रण बाजे तरवार। आ तो कहानी है घरवाली की। अर अब सूरा ने असी बढ़िया दोस्ती भी एक भक्ति है, दोस्ती असी भक्ति है, देखो जो नमावे जे तो दोस्ती भक्ति है, न नमावे जे तो की बात कोनी, थू चाल मूं आयो है। जैसे दोस्ती कर लेवे, की होच मत करे, तू मने आधी रात को याद कर जेवा, थारे लिए तैयार हूँ। अर कदड़क मौको खाओ ले चाले ने, आड साथ रवा रेला थी अस्पताल में, मारे थोड़ो जरूरी काम पड़ गयो। तू यार आज कोई औरां ने ले जावा ने यार, मारे तो की लुगाई रे साले ही हूँ नी यार। अरे जैसे न करे लोगी, ऐसी दोस्ती न गुजारे। बोले वीर तेजाजी महाराज की जय हो।